जय धर्मेश। मैं चितरंजन उराँव बोल रहा हूँ। आज सपारोम गांव में आए और आके हम लोग एक सुंदर सा परिवार में धर्मेश की याद करते हुए बिनती भजन रखें और इस परिवार में एक दुख भरी जो इस गांव के एक मुखिया था, उस परिवार में एक परिवार में गुजर गए, इसलिए उनका शांति के लिए हम लोग प्रार्थना किए, बिनती किए, भजन किए और ये सुखमय जिंदगी के लिए गांव वालों को, परिवार वालों को, समाज वालों को, लोगों को एक ऐसे जिंदगी जीवन व्यतीत करने के लिए हम लोग प्रेरित कर रहे हैं, जिसमें कि हम अच्छाई और बुराई दोनों से ही ऊपर उठ के हम जिंदगी में बेहतर और सुंदर जिंदगी हो और हमारी जिंदगी एक हल्का हो और आसान जिंदगी जीने के लिए हम आगे बढ़ सकते हैं। तो मैं आगे बात रखने से पहले चाहूँगा एक सुंदर सा भजन हो जाए। चलिए, भजन शुरू करते हैं। जय धर्मेश। तो नम्है ददस, कोहादस, चितरंजन ददस तिंगका चिच्चस कि दुख ती नस एन्दरा हिको कि अदी चलते तकलीफ एन्देर मनी नम्है। होय सके नाम अगला आलारिन एन्देर बात अगर कछनखरदत, होय सके आस ले अच्छा मा लगी, बुरा लगी, काहे एंगन एन्ने बओस, तो ई सब चलते नम्है अच्छा आले ठीक मा लगी कि होय सके अगर अच्छा भी बात बओन होले आस ले खराब हूँ कभी लगी, होय सके अच्छा बओन तो अच्छा लगो लेकिन। काहे कि इन्ना ता अगर नेकन समझा कादत तो सबसे पहले सोचना कि यार नीन अपने आपन एरा। तो ई सब अच्छा बात तेंगा कादत पर आस ले खराब लगा ले, काहे कि आस बुरा रअदस, तो अच्छा बात आस ले अच्छा मा लगो। तो इसन शिव से रोका चाहूँ, नाम एन्देर नन्दत तो दूसरारिन समझा कादत। सबसे ज्यादा जरूरत है समझा। अपना जिम्मेवारी होआ है कि मैं कौन हूँ, मैं कौन हूँ, मैं क्या कर रहा हूँ, मुझे कौन सी बातों को करने से मेरी जिंदगी बेहतर हो सकता है, सफल हो सकता है और हम उन्नति के मार्ग पर जा सकते हैं। हम अपना छोड़ के बाकी सब पूरा ध्यान कहाँ चला गया? बाहर चला गया। तो सुख चाहिए, संपत्ति चाहिए, धन चाहिए, जो भी चाहिए, आप आओ, लौटो, वापस अपने ओर लौटो। आज हम बच्चों के ऊपर बहुत ध्यान देते हैं, लेकिन हम अपने ऊपर ध्यान नहीं देते हैं। सही बात रई? सही बात रई कि नहीं? हम अपने ऊपर ध्यान नहीं देते, बच्चों के ऊपर बहुत ध्यान देते हैं, लेकिन ये ध्यान देने की जरूरत है। हम एक परिवार है, हम एक समाज है, हम एक देश है। जो भी कुछ भी होगा, परिवर्तन होगा, तो मेरे से ही, मेरे कारण से ही हो सकता है। तो दुख ती नस के बारे में थोड़ा सा जल्दी से चर्चा नना ली, ताकि और थोड़ा आगे बढ़ो। जीवन तो होरमर गे दुख ती नस रई, तो नेखा जीवन एन्देर एन्देर रई, अदिन तो ज्यादा बलदत, पर होरमर गे कुछ ना कुछ रई। तो होय सके अदिन अगर अख़ोत कालोत कि ना हाँ, नम्है जिंदगी नू एन्देर चलते नम तकलीफ लग्गी, चाहे आलर बअना तो तकलीफ लग्गी, तो आ सब चीज अगर नम समझोत तो जीवन अच्छा तरीका से नम उज्जा ओंगोत। होय सके कोई भी चीज बअना तो पहले अदिन बअना, अच्छा भी चीज बअना तो अदिन नमन एक्सेप्ट नन्ना चाहिए कि हाँ, एन्देर आस बअदस। ऐसे बोल। ओके, उराँव बताए थे, उराँव ना बता कोई, सादरी बता, तब समझ में आते। समझरआ तो मला, कुँड़ुख़ और उराँव, उर्मी समझरआ मला, सादरी समझरआ मला, बहुत हिंदी समझरआ मला। कोई बात नहीं। चलो, इंग्लिश से साथ में। नहीं, आधा नहीं जाना। अच्छा, कोई समझ नहीं। ठीक है, गलती क्षमा ना है मला। कुँड़ुख़ ना इसलिए बाचदन कि अपन भाषा हिको। जीव जंतु जत्ते भी रई दुनिया नू एकसन भी कालोर एरोर कि उर्मी जीव जंतु अपन भाषा नू कछनखरी। नाम ओन्टा आलर रअदत कि जीव तो अपन भाषा नू अम्म किनर मोधरा लगदत, होय सके शहर नू बरचकदत हिंदी कछनखरदत। ई चक्कर नू नाम तो मोधरा लगदत, नमा जे बरने वाला ख़द्दर आर मोधरम काला लगदत। कोई बाहरी काल तो अड्डो मनखा कौवा जे भी रई अपन भाषा नू, कौवा रे काँ काँ बई, मनखा अड्डो जे भी रई बा, बा, बे, आद अपन भाषा नू कछनखरी। तो कोई भी चर्चा अपन जे भाषा रीति रिवाज में तो सबसे पहले भाषा गुट्ठी दिम बरई। अगर अपन भाषा दिम बरई तो रीति रिवाज कैसे? चाला हिंदी नू कछनखरो तो समझरो। चाला कुँड़ुख़ नू कछनखरी है मला। तो नाम अपन भाषा नू नम्है आयन तेंगो तब मला तो भाषा नू समझरो। होय सके इंजो कुँड़ुख़ कछनखरी हिंदी नू बली कोई चीज अगर नेआ करो तो इंजो अगर हिंदी नू कछनखरो चिओ, मा चिओ। काहे कि इंजो आइयो बली हिंदी कछनखरा। तो से ले हमेशा कोशिश नना कि अपन आर कहीं ख़क्खना तो कुँड़ुख़ नू कछनखरा चाहता, कहीं भी सिखरो। भला होय सके बरने वाला 10 साल या 20 साल एन्ने मनो कि कुँड़ुख़ अपन भाषा सिखना ना पैसा चिआ के सिखना पड़ो। क्लास नना कि सिखना पड़ो। से ले जोर चिअदन कि अपन भाषा सिखरो, ताकि नाम अगले वाला नम्है भाषा के नाम पहचान मनी कि हाँ, आस फलना आस कुँड़ुख़ आलस हिकदस। होय सके 100 झन आलर के मझी नू कुँड़ुख़ अगर कछनखरो, तो अगर कुँड़ुख़ कछनखरा वाला आस रअदस, तो कोई के नाम सब बस कि अरे नम्है कुँड़ुख़ आलस रअदस। से ले कुँड़ुख़ कछनखरा की बार कुँड़ुख़ कत्था। इदन ते ज्यादा मा एन बार। जय धर्म। जय धर्म। तो दुख ती नस वाला मतलब कमी कमी बात है वा। लेकिन क्या मतलब? इंगे याद रई, नीन को राज की बात? ये थोड़ा कुँड़ुख़ बल्ली। आप है ना? और भाई साहब सुन राजा। आप है? हाँ। आप विचार रखेंगे ताकि हमारे समाज में शुद्ध और पवित्र होकर जीवन व्यतीत कर सकते हैं। जय धर्मेश, जय धर्मेश, जय धर्मेश।